नमस्कार प्रणाम। एक बार फिर से आप सबके बीच में बहुत सुंदर मैटर लेके आइल बानी। आप सब सुनी जा और लाइक करी जा, शेयर करी जा, कमेंट भी करी जा और चैनल के सब्सक्राइब कैल एकदम मत भूली जा, ताकि आप सबके बहुत अच्छा मैटर रोज सुनने के मिले। बजल जब 12 बजे रात, बहरे होत रहे बरसात। बजल जब 12 बजे रात, बहरे होत रहे बरसात। ठंडी ठंडी हवा रहे, गरम भइल तवा रहे। अचके में आके हमसे सट गइले राजा जी, लेके अकबारी में पलट गइले राजा जी, लेके अकबारी में पलट गइले राजा जी। वही दिन छोड़ के आइल रहले दिल्ली, सैया सजावे लगाए दिहले किल्ली। वही दिन छोड़ के आइल रहले दिल्ली, राजा सजावे लगाए दिहले किल्ली। हमर त सुखा रहे, मन मोर भूखा रहे। हमर त सुखा रहे, मन मोर भूखा रहे। देखी हमर मन उसनक गइले राजा जी, लेके अकबारी में पलट गइले राजा जी, लेके अकबारी में पलट गइले सैया जी। ओ घड़ी हमरो के मिले लागल माजा, संजय देले बड़े रतिया के साजा। ओ घड़ी हमरो के मिले लागल माजा, संजय देले बड़े रतिया के साजा। हाल का बताए सखी, लागल ना ओंघाई सखी। हाल का बताए सखी, लागल ना ओंघाई सखी। सुन के वकील के बात बहक गइले राजा जी, लेके अकबारी में पलट गइले सैया जी, लेके अकबारी में पलट गइले राजा जी।